ॿिए पासे अमांखे ॿुधाईंदा हलूं ॿी अहम ख़बर आहे त बुलड़ी शाह करीम जे ॻोठ डॉक्टर अयूब जत वटि तेज़ रफ़्तार कार खाई में किरी पई आहे। हादसे जे नतीजे में नीगर ज़ीशान जत फौत थी वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर अवां ताईं पहुचाई पिया बुलड़ी शाह करीमा जिते ॻोठ डॉक्टर अयूब जत वटि तेज़ रफ़्तार कार खाई में किरी पई। हादसे जे नतीजे में नीगर ज़ीशान जत फौत थी वियो आहे, जॾहिं त इतलाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खणाए अस्पताल मुंतक़िल कयो आहे। अवांखे अपडेट कंदा हलूं अहम ख़बर आहे त बुलड़ी शाह करीम जे ॻोठ डॉक्टर अयूब जत वटि तेज़ रफ़्तार कार खाई में किरी पई आहे। हादसे जे नतीजे में नीगर ज़ीशान जत फौत थी वियो आहे। वाक़ियो तेज़ रफ़्तारी सबबि पेश आयो आहे। पुलिस जो चवणु आहे त वधीक जांच कई पई वञे। इतलाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खणाए अस्पताल मुंतक़िल कयो आहे। तफ़सील मालूम कंदासीं बुलड़ी शाह करीम अली हसन रिंद खां। जी अली हसन, आगाह कजो हीअ कीअं हादसो पेश आयो आहे? जी बुलड़ी शाह करीम भरिसां सैयद आसफ शाह जी ज़मीन ज़री फार्म आहे। उते पंहिंजो 14 साला नीगर जेको पंहिंजे घर वारनि खे ॻोठ छॾण पे वियो, वापसी मोटण ते हुन पंहिंजो उते आहे सिम नाली जंहिंजी मोरी टुटल आहे, उन में टकराइजी वियो, उन खाई में किरी पियो, जेको उन पाणी में बुॾी जेको फौत थी वियो आहे। जेको नीगर जो लाश बुलड़ी शाह करीम अस्पताल आंदो वियो, जिते ज़रूरी कार्रवाइनि खां पोइ वारसनि हवाले कयो वियो आहे। इहो ॿुधाईंदो हलां त लाश जेको आहे घर पहुचण ते कोराम अची वियो आहे। ऐं तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त कुझु ॾींहं पहिरीं हिन जो चाचो बि जेको आहे रोड हादसे जो शिकार हो, जेको कराची जे अस्पताल में ज़ख़्मनि जा सूर न सहंदे उहो बि फौत थी वियो आहे। 2 जनाज़ा जेके आहिनि घर में पियल आहिनि ऐं घर में कोराम मतल आहे। जी वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।